जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला, आप मन ला नया वर्ष के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। आप मन के जीवन म सदा खुशहाली बनाए रखे। आप मन जो भी नया कार्य सोचत हो, वो सफलतापूर्वक होए, है ना। अउ यही मनोकामना करत हूँ मैं हा। अउ हैप्पी न्यू ईयर 2023 के welcome अउ 2022 के बाय बाय, है ना। तो संगवारी हो, 2023 के welcome करे के लिए ना, आज मैं बनाने वाला हूँ सेवई है, एकदम मस्त, बहुत अच्छा लगता है। बहुत दिन के बाद मैं बनात हूँ मैं सेवई। अभी ये बहुत दिन हो गए मैं बनाए भी नहीं हूँ, तो चलो फिर फटाफट बना लेती हूँ सेवई। और शाम के भगवान में भी चढ़ाना है भाई कुछ मीठा करके। नया साल के स्वागत के लिए संगवारी हो, कुछ तो मीठा बनथे ना, कुछ मीठा होना चाहिए ना, है ना, तेरे कारण। तो चलो फिर अपन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। और देखो आज ब्लॉग में का होने वाला है, का स्पेशल होने वाला है, काबर कि आज नवा साल तको हरे। तो संगवारी हो, ऐसे दूध ला उबाले बर रख डले हूँ, तो एक तरफ कढ़ाई ला गरम करे के लिए रख डले हूँ, सेवई ला भूंजी बर। तो सेवई। तो संगवारी मन नया साल में का का स्पेशल करत हो, कहाँ जात हो, कहाँ आत हो और का का बनाओ हो अपन अपन घर में, का ऐसे स्पेशल करे हो अपन अपन लाइफ में, कुछ नया चेंज करे हो का 2022 ला अलविदा कहिके 2023 में कमिंग करे होते, कमिंग करे हे ता, है ना। ये सब ला अपन ह कमेंट सेक्शन में बिल्कुल बताओ संगवारी हो। पर कमेंट है ना तुरंत रिप्लाई नहीं हो पावे, पर काहे कमेंट ला जरूर तुरंत पढ़थो मैं हा, है ना, काबर कि संगवारी तुरंत रिप्लाई नहीं हो पाए, काबर कि मोला टाइम बहुत कम मिलथे करके, और कमेंट पर पढ़ा देथे, पर बाद में रिप्लाई जरूर करथो मैं हा, एला आप मन जानत हो, है ना। तो प्लीज अच्छा अच्छा कमेंट करहू। सेवई में डाले के लिए मम्मी ये सब चीज मन ला ला के रखे कि ये मन ला सब डाली, काजू, किशमिश, इलायची और ये हरी खोबरा, है ना। अरे हो, फाइनली सेवई बन के तैयार नहीं होही। अभी सेवई ह बनतेच हवय, है ना, अभी डबकत हवे, अभी थोड़ा सा टाइम लगही एला। तब तक मैं हा जो कपड़ा उपड़ा है संगवारी हो, पूरा अभी बाकी है, पूरा जो फैला रखा है इसे, ते मन सब घरिया। तो संगवारी हो, तब तक मैं हा अपन दूसरा काम कर लेथों, मतलब कि सब कपड़ा मन बिखरे पड़े, जैसे दोपहर के पूरा सुखा रहे, पूरा निकाल के रख डले हों, तो अभी जो टाइम बचे ओला यूज कर लेथों। घर के अभी बाबू ह सोए हवय, है ना, तो फटाफट कपड़ा मन घरिया लेथों, ओकर बाद फिर अपन से मिलत हों, तब तक सेवई भी मोर बन जाही। तो अभी हमन ह वैभव बेटू ला दवा पिलात हन ना, देखो एकर रिएक्शन देखो, थोड़ा सा। कैसे करथे। या। एक बार और, एक बार और, एक बार और, एक बार और। लीले होई तब तो। अब पदरू। वाह, इतना चालाक, देखो संगवारी कैसे बाहर निकल दो। अंदर कर उसको। मात्र एहा 1.5 महीना के हे, एकर चालाकी देखो, मुंह में भर के बाहर निकाल देथे। अंदर कर बेटा। का कहना चाहत हस? चालाक है बहुत। ओ। कुछ, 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 कुछ। थोड़ा सा, थोड़ा सा और है, थोड़ा सा। बाहर निकालही, अंदर डाल के रखे, पता है। वो रखे है ना। अंदर रखे, कोई ना कोई जगह छुपा के रखे है। जैसे मन थोड़ा देर ध्यान भटकही, तन बाहर निकाल दिए है। देख संगवारी हो, थोड़ा सा निकाले बाहर, देखे। वोला खींच के डाल दे वो। तो संगवारी हो, देखो, मोर से मिले के लिए मोर भांची आए। कैसे? बिरगांव वाले भांची। कैसे हंसी? चल संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर बोल तो। आए? अरे वाह। तो हैप्पी न्यू ईयर के खुशी में मोर भांची खाथे सेवई। कैसे? कुछ मीठा हो जाए करके। नहीं हंसी? ए? बोल ना बेटा। आओ, बाबू खिलाने आई है। कैसे? तो बाबू कहाँ है? सोया है। तो जाना उठा ना। हैं? सेवई खा के उठाएगी? आराम से खा, आराम से खा, गरम है वो। अब ये तरफ हमर भैया बैठे, कैसे भैया? तो संगवारी मन ला तहूँ हैप्पी न्यू ईयर कहि दे। हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। संगवारी हो, रात हो गए है, देखो अपन ड्यूटी पानी में लग चुके हैं। अब्बड़ नींद आवे थे मोला। हाँ। दीदी, ये देख, ये टकर दूला। दिन में तेला नींद लगा थे। संगवारी हो, ये दिन भर सोथे, रात भर जगथे भैया, बहुत खतरनाक है। उल्लू बन गया, उल्लू। और रात को बोलथे मोला खेला करके। ये खेला। बस खेलते रहूं, खिलाते रहो, ऐसे बोलथे। हाँ ना। मम्मी पापा को परेशान कर दिया है। ये देखो अभी ना सोआत ऐसे सच बात बताऊं, तो रात में भी नींद नहीं लगत मोला तो। नहीं भैया, मोर नींद आवत है। संगवारी हो, देखो, सोआत में किसे करिए है। चालू हो गए, देखो, देखो, चालू हो गए रोना एकर। तो मैं ऐसे रखते ही चालू हो जाते हैं। चल, उठा ले, उठा ले। अब देखबे। खुश, खुश। मतलब तू रोता वोता नहीं है, नखरा बस मारता है, चिल्लाता रहता है खाली। खुश हो गए, खुश हो गए। तू चिल्लाता रहता है बेटा, सोना। कैसे बेटा? ऐसे कर दे, ऐसे कर दे, ऐसे कर दे, ऐसे कर दे। मजा आवत हे। नींद आवत हे पापा मम्मी ला, पर मैं सोन नहीं देता हूँ। हाँ, हो, हो। और मैं तो सोए संगवारी हो, बहुत ज्यादा नींद आवत हे। हाँ, कैसे नहीं सोबे ते? हाँ, नहीं, माई बेटा बर जागत हे ना मन ह, ना? कैसे? कैसे? तेरे को नींद नहीं आ रहा, पर हम लोग को नहीं आ रहा नींद? हैं? खिला बोल रहे आधा रात में। कैसे बेंदरू? हाँ, देखा तो जी, हाँ दे। हाँ, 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 हाँ। तोर मार खंगे हे तैसे लागत हे। तोर मार खंगे हे तैसे लागत हे। नी झुलावे त मैं ह तोला। गोलगप्पू बेटा, गोलगप्पू। संगवारी हो, देखो, जैसे ये हा गोलगप्पा है, तसने गोलगप्पू बेटू तको हो गे हे। वो गोलगप्पू बेटू, वो गोलगप्पू बेटू। अब आप मन बोलत हे ना, सेम रीना जी से, वाकई में सेम। बचपन के फोटो देखा दूं, सेम ऐसने दिखत हे रीना तको। मितानी ने रियाइस तो बोला था इसे, पूरा रानू का सो गया, इसे बोला था इसे। सेम एकरे जैसे दिखत हे, एकरे जैसे। मम्मी का बेटा है इसलिए ना बेटा, मम्मी का बेटा। जैसे चुपचाप हो गया उसे आज चल। अरे भैया, एकर का बता दा, सुताबे त रोथे पुछरू ह। हाँ रे, हाँ, गुड। चलो संगवारी हो, एला जुगाड़ करथन सोवाय के। मैं तो बहुत ज्यादा नींद लगत हे, मोबाइल ला देखा जी। जग के एला खिलाय लगथे। मोबाइल ला देखथे। अभी एकर ड्यूटी लगे हे, थोड़ा देर के बाद मोर ड्यूटी लगे। ऐसे पारा पारी करके चलत रही हमन हाँ, हाँ, खुश हो, देखा तो हाँ, देखथे फोन ला, हो ये देख। ले गोठिया। कैसे बेटा, जय जोहार। हाँ। जय जोहार, हैप्पी न्यू ईयर बोल दे। हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। हाँ, हाँ, हाँ। ओ, हैप्पी न्यू ईयर। चल भाई, good morning, good night, good night. चल बाय। अभी मॉर्निंग नहीं है, अभी तो नाइट है पापा। गुड नाइट, बाय बाय, सो रहा हूँ बोल। सो रहा हूँ बोल तो, सो रहा हूँ बोलो तो, बोलो, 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 बोलो। अरे जल्दी बोल ना बेटा, बोल तो। हाँ, बड़ी मारे बस के मन होता। हाँ, बोल दीस। Bye, bye, bye. हाथ लबित करिस, बाय, हाँ दे। हाँ दे, हाँ। ए, पतली कमरिया करवा। पतली कमरिया मेरी, हाय, हाय, हाय। तिरछी नजरिया मेरी, हाय, हाय, हाय। पतली कमरिया मेरी, हाय, हाय, हाय। ना बेटी, तिरछी नजरिया मेरी, हाय, हाय, हाय। लइका खिलौना बना रहा था संगवारी हो, पूरा है। चलो। तो संगवारी हो, अभी मॉर्निंग के बजत हे, देखो, 6 बज के 32 मिनट हो गए हे। और यह रात किन के जगत हे ना, ते अभी तक खेलतेच हे, मतलब जगतेच हे भाई। रात किन के जो जगत हे, 3 बजे उठे रहिस ना जी? हैं? 3 बजे जगत हे, ते अभी तक जगत जपरू हा। और जैसे ही अब 7 बजही ना, तहन सुतही हे। हट। चार बोतल वोडका, काम में रोज का। हाँ बेटा। खुद नींद आवत हे। त पर एला नींद नहीं आवत अभी, त अभी टाइम है ना आधा घंटा। कहाँ सुइया लागे करके देखथे अचानक। हाँ बेटू। वाह, मत कर, मत कर, मत कर। रोही फिर। वो दे, अब देख, मान। एक ही जाऊँ कहा थे उंगली। ले बेटा, कर तो बेटा, ऐसे कर तो। ये दादा। ये दादा। ये दादा। ये दादा। खड़े, खड़े होए बर। वाले डिंगरू। कहा थे। डिचिक, डिचिक, डिचिक। संगवारी हो, ये वाले वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गे होही त वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।